रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। अखिया में गजरा लगा के होठवा में लाली गे, अखिया में गजरा लगा के होठवा में लाली गे। कवना कॉलेज पढ़ के करही फूटानी गे, कवना कॉलेज पढ़ के करही फूटानी गे, कवना कॉलेज पढ़ के। अखिया में गजरा लगा के होठवा में लाली रे, अखिया में गजरा लगा के होठवा में लाली रे। गया कॉलेज में पढ़ के करही फूटानी रे, गया कॉलेज में पढ़ के। कॉलेज पढ़ के कोयली नियन गे छावी, कोयली नियन गे हे गे, कोयली नियन गे छावी, कोयली नियन गे। तोरा लागौ मीठी बोलिया कोयली नियन गे, तोरा लागौ मीठी बोलिया कोयली नियन गे। कहाँ तोरा घरवा के छौरी दे देना नाम बरवा गे, कहाँ तोरा घरवा के छौरी दे देना नाम बरवा गे। तोरे बनैबो गे छौरी अपन ला भरवा गे, तोरे बनैबो गे छौरी अपन ला भरवा गे। गया जिला घरवा रे छौड़ा देवो ना नंबरवा रे, गया जिला घरवा रे छौड़ा देवो ना नंबरवा रे। तोरा ना बनैबो रे छौड़ा अपन ला भरवा रे, तोरा ना बनैबो रे छौड़ा। गे छौरी ए पियर में रोज रोज फिल्म देखाइबौगे, गे छौरी ए पियर में रोज रोज फिल्म देखाइबौगे, रोज फिल्म देखाइबौगे, रोज पारा घुमैबौगे। गे छौरी मानल कृष्णा के बतिया सदिया तोरे से करबौगे, गे छौरी रोज रोज रे पियर में फिल्म देखाइबौगे।